ऐं जॾहिं धरती सरह जे पीले गुलनि सां सिंगारियल हुई, चेट जा समूरा फसल धरती जी गोद मां जनम वठण लगा हुआ। डिसंबर जूं डिघियूं ऐं सर्द रातूं पीरीअ जे पार जा हज़ारे न्यापा खणी आयूं थे। चेटी चंड पंहिंजी चाडोकी सां पूरे माहौल खे सूंहं बख़्शे छॾी हुई। हर ॿिए या टे ॾींहं ते धोल ऐं शरनायूं ख़ुशियुनि जा खज़ाना खणी आयूं थे। अहिड़े मौसम में अक्सर अमड़ियूं इहे ख़्वाब लहंदियूं आहिनि त पंहिंजे बचड़े जे चेहरे ते मोड़ बदल ॾिसां ऐं हिन अङण ते बि के ख़ुशियुनि जा धोल वॼनि। पर अहिड़े मौसम में जेके घोट मोड़ ॿधी पंहिंजे अमड़ ऐं पीउ जा ख़्वाब पूरा कंदा आहिनि, उन्हनि खे हज़ारे ख़ुशियुनि जा खज़ाना अर्पींदा आहिनि। ऐं अहिड़े मौक़े ते रत में वहितल जवान पुट जा लाश डोलीअ में खॼी अचनि त अहिड़े माइटनि जी दिलि तां छा गुज़रंदो हूंदो। इन्हीअ खे लफ़्ज़नि में बयानु करणु मुंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे। बकौल भिटाई जे त कॾहिं ॻाढ़ो घोट, कॾहिं मड़ मक़ाम ते, कॾहिं ॻाढ़ो घोट, कॾहिं मड़ मक़ाम ते, वारी संदा कोट, अॾे अॾींदे केतिरा। घोड़नि ऐं घोटनि जीअण थोरा ॾींहड़ा, कॾहिं मंझि कोटनि, कॾहिं वाही रण जा। अहिड़े ई प्यारे ऐं एतबार जे अणछुयल एहसासनि ऐं पंहिंजे मस्त नेड़नि सां निरालियूं निगाहुनि सां परे खां पधिरो असांजो ई सुलझिणो दोस्त बहार जी मौसम जहिड़ियूं मस्तियूं अंदर में रखी मुस्कुराईंदो हो। पोपट जे परनि जहिड़ो ऐं ख़ुशमिज़ाज तबियत शाम वेले लहंदड़ सिज जे मंज़र जियां महबूब लॻंदो हो। दोस्तनि जी महफ़िलनि में कचहरी दौरान संदसि टहक ऐं चपड़नि ते विखरियल मुर्कूं पूरे महफ़िल जो सिंगार बणिजी वेंदियूं हुयूं। अञा कुझु ई अरसो गुज़रियो हो जो पंहिंजे भाउ जे मङणीअ में हज़ारे अज़ीज़नि ऐं दोस्तनि खे ख़ुशियुनि ऐं मुर्कनि जा तोहफ़ा ॾेई हैदराबाद रवानो थी चुको हो, जिते कंहिं रोज़गार सां लाॻापियल हुयो। ऐं तक़रीबन 1 महीने खां पोइ दिलि अंदर पंहिंजे प्यारनि जूं सिकूं सांडे वापसि आयो थे ऐं लाड़ जे ख़ूबसूरत शाइर सूफ़ी शाह इनायत जो हिकु नंढड़ो शहर जेको झोक शरीफ़ जे नाले सां मशहूरु आहे, उते हिकु रोड हादसे में 18 डिसंबर 2020 ते इंतिहाई ज़्यादा ज़ख़्मी थी पियो ऐं पोइ आख़िर 24 डिसंबर जी इहा भाॻी शाम आई। उन ॾींहुं असां लाइ ॼण क़यामत बर्पा थी वई ऐं भाउ रमज़ान जी साह जो सॻो टुटी चुको हो। ज़ख़्मनि जा ताब न सहंदे असां खां हमेशह लाइ विछड़ी वियो। दिलि अंदर हज़ारे ख़्वाहिशूं पालींदड़ ऐं अमड़ जो दादलो पुट रमज़ान सुमरो भरी जवानी में कारे कलर जी चादर ओढ़े गहरी ऐं मिठी निंड सुम्ही पियो, जंहिंखे न दोस्तनि जा ॾोरा पा उथारे सघिया ऐं न अज़ीज़नि जूं उछंगारूं जॻाए सघियूं। अॼु बि कंहिं महफ़िल में को दोस्त रमज़ान जो नालो खणंदो आहे त नेण ज़ारो क़तार रोअण लॻनि था। सीने में ठहियल संदसि कुर्बतनि जा महल खंडर बणिजी चुका आहिनि ऐं संदसि चाहींदड़नि जे चपड़नि तां मुर्कूं अलविदा करे वियूं आहिनि।
मार पवई मौत जो अणमुदाए तो आए, मार पवई मौत जो अणमुदाए तो आए, घाई ही अहिड़ा घोट जंहिंजी मुंद न हुई मरण जी, जंहिंजी मुंद न हुई मरण जी।